नमस्ते। कल असें नगरोटा दी इक खबर चलाई ही कि छोटी बच्ची इक अपील करा दी ऐ कि पैदल चली चली मुश्कल होई गेआ, प्हाड़ नेईं चढ़ोंदा, रोड है निं ऐ। ओह् खबर अच्छी चली, लोकें कमेंट्स बी बड़े कीते। अज्ज उस रोड दा वीडियो, कल उस कोल वीडियो नेईं पुज्जे दा, अज्ज ओह् वीडियो पुज्जेआ। पैह्लें ते तुस बच्ची दी अपील थोह्ड़ी जेही सुनी लैओ, कल असें पूरी चलाई ही, थोह्ड़ी जेही तुसें इस प्रोग्राम च बी दस्सी ओड़ने आं। और ओह्दे बाद तुस एह्दा वीडियो दिक्खो रोड दा कि केह्ड़े हालें कन्नै लोक उत्थै चलदे न। रोड है ही निं ऐ, एड्डा प्हाड़ ऐ, पूरा फिरी फिरी चढ़ने पौंदा। ते ओह् बचारी स्हेई आखा दी ही कि जिन्ने बी इत्थै एमएलए रेह् जां एडमिनिस्ट्रेशन दे लोक आए, मंत्री आए, छड़े वोट गै लैन आए, कम्म कुसै ने नेईं कीता। ते एह् नगरोटे दे बिच, एह् ऐ नगरोटा दा सुरूईंसर तों नाली पंजोआ रोड। एह् हालत ऐ इस रोड दी, जित्थूं एह् लोक चला दे न। छोटे बच्चे न जां होर लोक न बचारे, प्हाड़ चढ़ी चढ़ी जाने पवा दा ऐ। एह् वीडियो दिक्खो तुस, एह् नगरोटे तों आए दा ऐ। कल असें खाली कुड़ी दी खबर चलाई, अज्ज कुड़ी आह्ला बी थोह्ड़ा दिक्खी लैओ ते कन्नै एह् रोड बी दिक्खो। जी नमस्ते, मैं आपसे निवेदन करती हूँ कि हमारा रोड बहुत खराब है, हम बहुत मुश्किल से स्कूल जाते हैं और आते हैं। आप हमारा रोड जल्दी कराइए, पूरा 2 किलोमीटर है। सुबह 6 बजे निकले थे, अभी 10:30 हो चुके हैं और अभी भी हमारा रास्ता पूरे 2 किलोमीटर का है। कितने छोटे छोटे बच्चे हैं, मेरा भाई भी जा रहा है और हमें बहुत तकलीफ हो रही है जाने को। प्लीज हमारा जल्दी से जल्दी रोड बनाएं ताकि हम जल्दी स्कूल जा सकें और जल्दी आ सकें। तुसें पता लग्गी जा कनेह् हालें च लोक उत्थै रवा दे न। ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा, तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ वीडियो तुसें दस्सने अस सुचेतगढ़ विधान सभा, इत्थै एमएलए न घारू राम भगत होर। एह् ग्रां पेआ बागदीन, भोली चक्क, चक्रोई च पौंदा ऐ। इत्थै गली दे बिच इक नाला होंदा हा सरकारी खाल, ओह् ढाई ओड़ेआ कुसै ने, ओह्दे बाद बनने निं दित्ता। पूरा पिंड इक बक्खी होई गेआ, कुछ लोक इक बक्खी होई गे। एसडीएम साहब बी गेइयां मौके पर, बीडीओ बी गे, तमाम एडमिनिस्ट्रेशन दे लोक बी गे, लेकिन ओह् पानी निं निकली सकेआ। अज्ज ओह् पानी पूरे फसलां खराब करा दा, कन्नै 20-25 खेतर जेह्ड़े न, उत्थै पानी दा ढेर लग्गे दा, खड़ोते दा पानी, फसलां खराब। ओह्दे कन्नै कन्नै गै गली दे बिच्च लोकें कि'यां निकलना ते बच्चें कि'यां निकलना ऐ, तुस पानी दिक्खी सकदे ओ किन्ना गली दे बिच्च गंदा खड़ोते दा ऐ, क्योंकि पानी दा निकास है निं, अग्गूं दा नाला बंद करी ओड़े दा। एह् उत्थै ग्रां दे लोकें दा, हालांकि एह् मामला लोकें कोर्ट च बी लेते दा ऐ, आरएसपुरा कोर्ट च, पर पिछले 1.5 साल दा कोई फैसला निं आया। ते 1.5 साल दी हालत एह् ऐ कि लोकें गी इ'यां गै निकलने पवा दा इत्थूं, पुछदा ही कोई निं। एह् वीडियो दिक्खो तुस, उत्थूं दा अजय होरें भेजे दा ऐ, ते तुसें पता लग्गी जाग कनेही हालत ऐ ते केह्ड़े स्हाबै कन्नै लोकें गी इत्थै इंसाफ मिला दा। और एमएलए साहब केह् करा दे न, एह् बी इक सवाल ऐ। सामने तुसीं देख सकदे ओ, गली दे बिच किन्ना पानी खलोता ऐ। सवेरै सवेरै बच्चे स्कूलै जंदे न, ओह् इत्थूं निकल निं सकदे। अग्गें जेह्ड़ा पक्का नकास हा, जेह्ड़ा गौरमैंट दा खाल बनेआ हा, ओह् खाल ही ढाह् दित्ता गेआ ऐ, ठीक ऐ, खाल ही बंद कर दित्ता ऐ। इरीगेशन डिपार्टमैंट आह्ले बी आए न, एसडीएम आरएसपुरा बी I ऐ, बीडीओ ब्लाक आह्ले बी आए न, लेकिन फिर बी कोई कार्रवाई नेईं होई ऐ। फिर ग्रां दे लोकां ने, म्हल्ले दे लोकां ने कोर्ट दा दरवाजा खड़काया नमेंशैह्र आरएसपुरा दा। 1.5 साल हो गेआ, लेकिन कोर्ट बी कोई फैसला निं दे रेहा। हर म्हीनै जेह्ड़ी तरीक ऐ, ओह् अग्गें अग्गें देते जा रहे न। दिक्खो तुसीं, जमीनां बी जेह्ड़े लोकां दी ऐ, ओह् खराब हो गेइयां न, तलाऽ बन गेइयां न, क्योंकि पानी दे नकास जेह्ड़ा बंद कर दित्ता गेआ ऐ और उसी खाल जेह्ड़ा पक्का बनाया हा, उसी हटा दित्ता गेआ ऐ। शरेआम इत्थै गुंडागर्दी हो रही ऐ। अगला बंदा आखदा, "मेरे कोल पैसा ऐ, में सब डिपार्टमैंट खरीद लांगा, तुसीं केह् कर लोगे?" लेकिन गरीब लोक जेह्ड़े न, उ'नें कोर्ट दा फैसला खड़काया आरएसपुरा, लेकिन कोर्ट बी 1.5 साल दा कोई फैसला निं दे रेहा। जे रिपोर्टां साढ़े कोल न, एसडीएम बी मौके ते आई ऐ, तां बी कोई फैसला निं हो रेहा। ते गरीब बंदा फिर कुत्थै जाएगा महाराज? मिगी एह् गल्ल दस्सो। जमीनां दिक्खो, जमीनां दिक्खो, मौका दिक्खो, ग्रां दे बिच आनके जमीनां तलाऽ बन गेइयां न। गली दे बिच इन्ना पानी खलोता ऐ, गली दे बिच उत्थूं निकलना मुश्कल होई जंदा ऐ, बच्चे उत्थै स्कूल निं जा सकदे। हून महाराज दस्सो कुद्धर जाइए? बंदे पार्टियां कन्नै जुड़े न, आखदे जो असीं आं। ओह्दे बाद च दूआ वीडियो दस्सने आं तुसेंगी। एह् इक जैन महिला सशक्तिकरण ग्रुप ऐ, एनजीओ ऐ, जेह्ड़ी नशा मुक्त अभियान दे तैह्त कम्म करा दी ऐ। जि'यां असें अज्ज खबर चलाई कि जनानियां अजकल चिट्टा बेचा दियां न, ते इत्थै जिन्नियां बी लेडीज न, ओह् नशा मुक्त अभियान च शामिल न और ओह् सारियां एलजी साहब दे आह्वान पर इस एनजीओ कन्नै रलियै भलवाल होई गेआ, कोट भलवाल, बटैड़ा, अखनूर, इस इलाके दे बिच एह् कम्म करा दे न। और में ग्रां दियां जनानियां किट्ठियां करियै एह् एनजीओ जेह्ड़ी ऐ, ओह् आखा दियां कि तुस अगर चाहो तां अपने बच्चें गी इस राह परा पिच्छे लाई सकदे ओ। एह् वीडियो दिक्खो, निक्का हारा आए दा उत्थूं दा, कि जेह्ड़ा एलजी साहब दे कन्नै आह्वान दे बिच नशा मुक्त अभियान च एह् लेडीज कम्म करा दियां। अपने बच्चों को नशे की तरफ नहीं जाने दूंगी। मैं अपने गवर्नमेंट साहब के 100 दिन के अभियान में उधमपुर गढ़ी कैंट की ओर से शामिल होती हूँ। ये तुम्हें पता चल गया, आजकल गवर्नमेंट साहब ने एक 100 दिन का अभियान चलाया है जो नशा मुक्ति पर। ओह्दे बाद च तुसें इक वीडियो होर दस्सने आं, एह् अखनूर दा। अखनूर दा एह् वीडियो भेजे दा बब्बल कुमार, गणेश दत्त, रविंदर कुमार ते अमित कुमार होरें। एह् कोई 1.5 साल दा हैंड पंप खराब ऐ, शिव मंदर दे कोल ते कन्नै लिंक रोड बी ऐ। आवाजाही मती होंदी ऐ, लोक मंदर बी आंदे न ते इ'यां बी लोक निकलदे न, पर 1.5 साल दा एह् हैंड पंप खराब होए दा, अजें तोड़ी ठीक निं होएआ। एह् पेआ वार्ड नंबर 7 नाई आह्ला, पंचायत पेई गुड़ा जगीर ते विधायक न इत्थूं दे मोहन लाल होर। और इ'नें लोकें अपील कीती दी ऐ एमएलए साहब अग्गें कि कम से कम इस हैंड पंप गी ठीक कराई देओ। जेह्ड़े मंदर लोक आंदे न, ओह् बी पानी पी लैन, ते जेह्ड़े उत्थूं राहगीर निकलदे न, क्योंकि दो त्रै रोड किट्ठे निकलदे न, ते उ'नें बी पानी पीने दा लब्भी जा। एह् उ'नें इक वीडियो भेजे दा हैंड पंप दा, एह् तुस दिक्खो, ते लिंक अस, मतलब, मोहन लाल जी तुसें गी भेजी ओड़गे, थोह्ड़ा जेहा ध्यान तुस बी देओ, हैंड पंप एह्कड़ा ठीक कराई देओ। कल बी थुआढ़े दो मुद्दे आए दे हे, ते अज्ज बी इक थुआढ़े अखनूर दा मुद्दा एह् आए दा। ओह्दे बाद च इक वीडियो परतियै, एह् ऐ ग्रां भोली चक्क, आरएसपुरा पेआ जेह्ड़ा सुचेतगढ़, उत्थै इक रोड ऐ। एह् रोड पिछले 30 साल दा ब्लैक टाप निं होएआ। रोड दी हालत दिक्खो तुस, जगह जगह खड्डे पेदे न, पानी ऐ। सवेरे गड्डियां लैन बच्चें गी आंदियां न स्कूल आह्लियां, ते मां प्यो बी डरदे न कि कुतै गड्डी स्लिप निं होई जा। इन्नी बुरी हालत होई दी ऐ। और एह् पूरी डिटेल च सना दे न आपूं उत्थूं दा अजय कुमार होर कि विधायक साढ़े इत्थूं दे घारू राम भगत होर न ते ग्रां एह् भोली चक्क ऐ ते रोड दी केह् हालत ऐ तुस सुनी सकदे ओ। महाराज, एह् सड़क दी हालत दिक्खेओ, पिंड भोली चक्क, आरएसपुरा, नमें शैह्र। 30 साल हो गए न इस रोड दे पर लुक्क निं ऐ पेई। इन्ने खड्डे न, इन्ना रोड टुट्टेआ ना। सवेरै सवेरै बच्चें दी गड्डी आंदी ऐ स्कूलें आह्लियां, मां बाप बी डरदे न कि कोई हादसा निं हो जाए, कोई गड्डी निं पलट जाए। जेह्ड़े साढ़े इद्धरै दे एमएलए बने न, गल्लां बड़ियां करदे न, "असीं करोड़ां रपेआ ला दे आं, रोड बनाए दे आं।" ओह् महाराज, इद्धर आवो, तुसीं रोड दस्सिए, तुसीं केह्ड़ा रोड बनाए दे ओ, हैं? इन्नी बुरी हालत ऐ पिंडां ग्रां दियां, पता निं कुद्धर पैसा खा जंदे न, कुत्थै छपा जंदे न, हैं? रोड तुसीं लग्गे बनान, छड़े तुसीं वोट लैन आंदे ओ, इक रोड बी निं बना सकदे। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट्स बी करेओ।